ना हो गइल गइल लो सब जना आ गइलन पवन सिंह उखाड़ के फेंके ना हम ऐसे नहीं कहत का गाना बा कह सुगी लुंगिया बिछाई दी का जब हम इतने सुनिए नु तो हम कहने ना अब हो गई मार्केट से सब जना गइल उतना दिन से तलमलाई रहल आइल बड़न पवन सिंह लेके बारूद ई गाना नहीं खे ई बारूद बा इतना बिजोड़ गाना रिलीज भइल बा सिनिस्टी म्यूजिक से आज कि एकदम इनका लोग के उखाड़ के फेंक दी का कहें भैया रउरा। देखिए सबसे पहले बात बता दी भैया पावर स्टार पवन सिंह के तो भैया निकी निहाल बहुत दिन के बाद कम बैक कैले बड़े पावर स्टार पवन सिंह के संगे। अरे महाराज निकी निहाल बहुत दिन के बाद कम बैक कैले बड़ा लेकिन हई डायनामाइट नु देले बड़ा भैया कह सुंगी लुगिया बिछाई दी का पावर स्टार पवन सिंह। देखिए एक और बात हम बता दी कि गाना आवे से पहले जौन बाकी कुछ लोग बता दल रहे हमने के बारूद है गाना बा एकदम बवाले गाना बा तो भाई आज जे भी लागत है पवन सिंह के कंपटीशन करी बोरिया बिस्तर बाना घरे जा मेरा रुक लगे रहा भाई कि भाई पवन सिंह आपके सोच से ऊपर का है। जहां आपका सोच खत्म होता है पवन सिंह का वहां से काम शुरू होता है का गाना बा कह सुगी हम तब एगो काम की भैया प्रियांशु सिंह पूरा मार्केट समझ ले बड़ा ठीक बाकी केगा प्रियांशु सिंह पवन सिंह कहलन कि प्रियांशु सिंह कोहिनूर हो लेकिन ना पवन सिंह डायनामाइट हुआ छोटा डायनामाइट आ ई जब चलेला नु तो एकदम माने हिला के रख देला आ उहे काम क देले बड़न प्रियांशु। बता दी भैया पावर स्टार पवन सिंह फिर से एगो नया एक्ट्रेस के काम दे देल बड़े प्रीति मौर्य निकी निहाल के रिलिक्स बा लेकिन भैया प्रियांशु भैया के म्यूजिक बा। ए महाराज हम ई सोचत नहीं कि कमी निकाली के में पवन सिंह के गायकी में वो हमारा बस के बात नहीं है प्रियांशु सिंह के म्यूजिक में वो हमारा बस के बात नहीं है एक्ट्रेस के कुछ का केमिस्ट्री मिलल बा पवन सिंह के साथे एक्ट्रेस के का गाना गइले बड़ी शिवानी सिंह शिवानी सिंह पवन सिंह के साथे गइले बड़ी। एक और बात बता दी भैया शिवानी सिंह ऐसे भी बेहतरीन गावली है पावर स्टार पवन सिंह जब भी शिवानी सिंह के गावत रहे अगर कोनो गाना में चाहे आवता तो समझिए जो गाना ही बलास्ट बा सृष्टि म्यूजिक के उधार हो गई यही गाना से पक्का बा ई गाना कम से कम 100 मिलियन प्लस जाई 100 मिलियन से ऊपर जाई कैसे कि भाई पूरा लगन अब ये बाजी जे भी खोजे तो कि लगन में हमार गाना बाज जा वैसे तो ना बाज तो पवन सिंह के पुरानका गाना बाज तो लेकिन ये जवन गाना आइल बनू ई अलगे एगो लेवल सेट करी वीडियो क्वालिटी के बात कल जाओ चाहे म्यूजिक के बात कल जाओ चाहे गायकी के बात कल जाओ चाहे एक्ट्रेस के डांस के बात कल जाओ सब एकदम उम्दा क्वालिटी के बा तो एकरा के कहल जाला क्वालिटी अभी इहे नहीं रुके वाला बाकी लोग तो कुर्सी तुरवा में हैरान बा अभी जाके प्रोग्राम गावे जाता रहा प्लेक्स जरवावे जाता रहा छोड़ी बात हटाइए उसका एगो बात हम तारा लोग से कह दी ई गाना कहर मचावे वाला बा ये लगन में हम वीडियो देखते देखते कह देनी कि भाई हो गइल बवाल अब मार्केट में किनहु ना रोकियन ठीक बा किनहु ना कैसे कि भाई जौन गाना बानू कह सुगी लुंगिए बिछाई दी का एकदम बवाल बा आजे से शुरुआत हो जाई बाजल हम तारा लोग के बता दी एकदम बवाल गाना भी देखता वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब जरूर करी।